चेतन हे, जो मनसी कदरगी तांडो, जो हे तांडे काय आपण समाज नायक कारभारी छ। बापू नमस्कार। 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 बापू नमस्कार। नमस्कार, जय श्री याडी में जय सेवालाल। हाँ, जय सेवालाल। अब बापू, पहिला म तमेन संदेश बापू, जो बापू तमार वोट केन जावो बापू? बीजेपी। बीजेपी। हाँ। छोटी गाँव, केन जावो? बीजेपी, बीजेपी। और चिन्ह कौन सा? कमले फूल। हाँ, रामप्रिया मुट्टो, कमले फूले जान। हाँ, बापू काय नाव छो? कुछ बीजेपी समाज। बीजेपी। तमारो बापू? हाँ, बीजेपी कमले फूल। हाँ, तमारो बापू? बीजेपी। हाँ, अब आपणो भाई एक दी वाते को प्रार्थना मांगू छू, ये पकड़ा माते बापू। हाँ, मारो। एक दी मिनिट बापू। भाईयो, आज ई बदरगी तांडा माई, कदरगी तांडा माई आय जको अब 10 तारीखेन विधानसभा कर्नाटकेरो चुनाव हेरो छ, वर माध्यमेती हम जको आपणे गोर बंजारा समाजेन भारतीय जनता पार्टी तिकीट दिनी छ, नरेंद्र भाईरो बेटा, नरेंद्र राठोडेरो बेटा मणिकंठ राठोड। तो वरी निशाणी छ कमळेरो फूल, उ कमळेरे फुले समोर बटन दाबन मारो समाजेरो नाम बँगलोर सेवालालेरो झंडा लागे। कारण वन तिथान लाणू छ। कारण म मध्य प्रदेशेती आय छू। याडी हो, म आंग फौजे म हेतो, म मुंबई पोलिसे म हेतो। काल परभातीती मार धणी, मार घरेवाळी पुना माई ऍडमिट कर मेले छ। उवर तब्येत सिरियस छ, उ मरच क बचच, मन मालम छेई। उ सेवालालेर हातेम छ। पण उ भगवान जर वन मारेरच व्हे तो मार सकच। पण मारो जीतो जागतो, मारो मणिकंठा, मार समाजे वास काम करेवाळो, गोर गरिबी वास लढेवाळो, समाजेरे तांडे तांडे माई गुडी घालेवाळो, मारो मणिकंठान जर निवडन लियाय, तो मारो समाजेरो झेंडा ऊंचो हे जाय। कारण हम तांडा तांडा फररे छा। ये जो काँग्रेसेवाळे 70 साल राज किदे, मारे समाजेन कोई पूछे कोनी। मार समाजेन कोई तिकीट दिने कोनी। मार समाजेन कती विधानसभा किंवा दिल्ली कॅमेरा दो, कॅमेरा दो। तम जको आता 2019 मारो उन्मेष जाधव, वन तम एमपी बनाए। दो पॉइंट वो कॅमेरा दो। दिल्ली में गयो। हाँ। दिल्ली में मारो सेवालालेरो झंडा लगो। मारी याडी भेन, मारे बंजारारो नाम दिल्ली में वेगो। नितर कोई मार गोरमाटीन दिल्ली में कोनी वळखते। तो ये काम मारो सेवालालेरी जयंती दिल्लीन जान घालो उन्मेष जाधव। तो ई कना घालो, तम वो निवडन दिने, तम ताकत दिने, शक्ती दिने, पावर दिने, जना ऊ दिल्ली में सेवालालेर जयंती घालो। जर तमी मणिकंठान निवडन दिने, तो दिल्ली में कोनी, अमेरिका में जान मारो सेवालालेर जयंती घालाचा। वाह, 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 वाह। कारण ई समाजेरी ताकत बढ़त। कारण तम हम सारी हे जाओ एक, काम करो तम नेक, कोई कतरा भी मारे मेक, तो कना कोनी हमारी आपणी गाडी चेक। कारण ये आयेवाळे 10 तारीखेर दन मारो समाजेरो बेटा मणिकंठा, वरी निशाणी छ कमळेरो फूल, वर समोर बटन दाबणू छ। हे काँग्रेसवाळे आयेवाळे, पिसा देवाळे, बोटी खरायेवाळे आणि दारू परायेवाळे तमने केवाळे की भा, हमने वोट घालो। पण एनु रे पिसा वासू, बोटी वासू किंवा एर वासू आपणो मन खराब करेर छेई। सेवालालेरे लोई छा, गोरमाटीरो बेटा छा, गोरूर वोटिंग गोरूनच घालेर छा। कारण ये काँग्रेसवाळे कतरा भी दिए तमने मटन, पण तम दाबो कमळेरो बटन। कमळेरो बटन दाबो। कारण ये कांग्रेसवाले, ये कांग्रेस वाले अभी गिरेंगे जरूर, ये ना गिरेंगे गोलियों के बौछार से, ना तलवार की धार से, ये गिरेंगे मेरे ये सताए हुए मतदार से। मारे सताए हुए मतदार तो तम, तमने जर समाजेरो नाम रोशन करेर, मारी याडी भेन, मारे बाल बच्चा, मारे भविष्य समाजेरो नवतरुण, तमने जर समाजेरो नाम रोशन करेर, तो राजनीति में आणू लागे, राजनीति में आपणो मनक्यान निवडन लाणू लागे। ऊ जितन आव तो समाजेर नाम आंगल ले जाणू। केव की मार कुठं तांडो ती? कदरगी तांडो। ई तांडे में काई काम अपुरो छ बा। ई वत जान केणो लागे विधानसभा में, जना आपणो काम। गुडी जो करेर छ, रोड रस्ता करेर छ, पाणी करेर छ, तो आपणो मनक्या जितन जाव, वो विधानसभा में आवाज उठाव, वतन लेखन देव, ये तांडे मा असो कम छ। जना काम हेव छ। ये सरकारी काम। कारण समाजेर मनक्यान जितन लाणू ई काळेर गरज छ। आपणो समाजेर बेटा छ। कारण जत जावा वत काबाड कष्ट करच मारो गोर बंजारा।